रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। आँख नीला नीला बाटे काला काला केस हो, भइल बा दीवाना इनकर देश या विदेश हो। ए हो सुना, आँख नीला नीला बाटे काला काला केस हो, भइल बा दीवाना इनकर देश या विदेश हो। ए भाई बाड़ी मीडिया से पूरा परेशान, लइका माना तार सन अपन जान, बढ़ी गल पहचान हो। फुर्सत से रच के भेजले बारे भगवान हो, फुर्सत से भेजल रच के बारे भगवान हो। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। सोशल मीडिया पर इहे बाड़ी छैले, परियो के रानी लोग के फेल बाड़ी कइले। सगरो हलवा बाड़ी मेला में मचवले तबाही हो, न्यूज चैनल बा देत गवाही हो। फैन भइल बाटे पूरा हिंदुस्तान, चाहे धरती हो चाहे आसमान, बाड़ी अभी जवान हो। फुर्सत से रच के भेजले बारे भगवान हो, फुर्सत से भेजल रच के बारे भगवान हो। फुर्सत से भेजल रच के बारे भगवान हो। नैनवा में लगाई के काजल, लइका जवान के दिल कइले बाड़ी घायल। हमरो जान लेबू का हई शर्मिली नाम हम मोनालिसा हो, अंकुश अक्कू कहतावे किस्सा हो। महाकुंभ के मेला महान, लेके माला के पूरा दुकान, रहल अनजान हो। फुर्सत से भेजल रच के बारे भगवान हो, फुर्सत से रच के भेजले बारे भगवान हो। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।